लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं अॼु मूंसां गॾु आहे सिंध जो हिकिड़ो अनोखो अदीब, हिकिड़ो नावलिस्ट आहे, सिंधीकार आहे, कहाणीकार आहे ऐं हुन जे खाते में तमामु घणियूं चङायूं आहिनि ऐं तारिक अशरफ हुन खां जुदा थी नथो सघे, सोणी रिसालो हुन खां जुदा थी नथो सघे ऐं साईं अलबेलो माण्हू बि आहे ऐं हुन जे लिखणनि में कुझु ॻाल्हियुनि में टिल्ट ईअं महसूसु थींदी आहे त पॉलिटिकली साईं कंहिं हिकिड़ी धारा सां आहे, उहा जनरली कंहिं बि हवाले सां जज़्बाती धारा न आहे, पर पोइ बि हुन जे समूरनि लिखणनि में सेंस बि आहे। सो अॼु असां सिंध जे हिकिड़े ज़बरदस्त नाविल ऐं सिंध जे हिकिड़े अनोखे किरदारु, अनोखे लेखक, कहाणीकार जनाब साईं गुलाम नबी मुग़ल साहिब सां वेठा आहियूं ऐं हुन महिरबानी करे असांखे टाइम ॾिनो आहे, अचो त हुन सां ॻाल्हायूं। अॼोकी इन निशस्त में असां हुन सां ॻाल्हायूं था त हुन जा अबा ॾाॾा पाण वरी हुन जी औलाद अवल अॼु हुन जो ज़ाती जेको चिठो आहे उन वही खाते में हुन जी ज़ात खे पाण थोरो ॾिसूं ऐं एक्सप्लोर था कयूं, पोइ वरी अॻिते वधंदासीं। साईं सलाम अलैकुम। वॾी महिरबानी लीडर टीवी खे टाइम ॾियण जी। जीअं मूं अर्ज़ु कयो आहे त तव्हांजा 5 नाविल आहिनि, 5 कहाणियुनि जा किताब आहिनि, तर्जुमा आहिनि ऐं तव्हां उन कलम क़बीले जे माण्हुनि मंझां आहियो जिन पंहिंजी कसवटी हमेशह क्वालिटी रखी ऐं उन तहत ई तव्हां अॻिते वधिया। पोइ तव्हां जेके बि कमु कया उन में क्वालिटी नज़र थी अचे ऐं हालांकि तव्हां पंहिंजे नाविल जो नालो ओढ़ा रखियो पर उहो तव्हांखे मथे खणी आहे। माण्हू ओढ़ा में तबाह थींदा आहिनि पर हीअ तव्हांखे मथे खणी आहे। उहो पोइ पाण ॿी निशस्त में वियूं। अवां पंहिंजे वालदेन जेके ॾिठव पर उन खां अवल बि तव्हांजा वालदेन तव्हांखे पंहिंजे वालदेन जे बारे में त हीअ जेके मुग़ल आहिनि लाड़काणे में त मुग़ल ट्रैक्टर ट्रालियूं ठाहींदा आहिनि ऐं उहे चवंदा आहिनि वाह असांजा वॾा मुग़ल अलाए किथां आया, अवां जा वॾा बिस्मिल्लाह। सही। हाणे असां मुग़ल अकॉर्डिंग टू माई फादर्स सेइंग त उन्हनि जा वॾा इहे पाकिस्तान जे जेके नॉर्दर्न एरिया आहे उतां इहे आया हुआ हिते सिंध में। त मां पुछो बाबा खां, बाबा छो आया? उते जब सही तरह वेठा अची बाबा दिल्ली मां या लाहौर मां किथां इहे उतां भॼी निकिता हुआ, छाकाणि त हुननि जी हुकूमत पोइ ख़तमु पई थी त पोइ जेके बि मुग़लनि सां वास्तेदार हुआ इहा के हरू के हीअ असांजा वॾा के हाकिम कोन हुआ पर उन्हनि सां वास्तेदार हुआ। त इन करे पूरे इंडिया जी तव्हां हिस्ट्री खणंदा त मुग़ल तव्हांखे किथे न किथे तव्हां मिलंदा पर उहो भॼी निकिता आहिनि। इवन तव्हां केॾी महिल कोरतल आहिनि हैदर जो नाविल पढ़ो, दरिया आग का दरिया, त उन त इहो एसि ताईं बि लिखियो आहे त पोइ मुग़ल शहज़ादियूं जेके हुयूं से पाण जी जान बचाइण जे लाइ उहे ब्राथल में हली वियूं, वञी उते वञी चवनि त हिते हीअ जेके वॾियूं वेठियूं आहिनि इहे असांखे घटि में घटि असांजो साहु जेको आहे सो सही हूंदो, जान सलामत हुजे। मुग़ल चई त बाबा ॿुधायो चई त इहे एक्चुअली हिननि जो तलवारूं, नेज़ा ऐं जेके बिल आहिनि टपड़ जेके थींदा आहिनि विढ़ण जा, इन ठाहिण जा माहिर हुआ। इहो हुननि जो सेकेंड स्टेज हो हुनजो। सो जीअं हींअर बि जिते किथे तव्हांखे को लोहार मिले थो या कंहिं थो उन जो बैकग्राउंड इहो ई आहे त हुननि खे ॿी का ॻाल्हि कोन पई सम्झ में आई असीं छा करियूं, छाकाणि पैसा। हाणे तव्हांखे ॿुधायां त बाबा ॿुधाए थो त बाबा जेको हो सो जेॾी महिल आयो नसरपुर में या हिते अटंडे लहर में त हुननि इलाही 3, 4, 5 जॻहियूं ख़रीद कयूं हुते। पर जंहिं महिल हैदराबाद आयो त सभिनि खे मुफ़्त में विरहाए ॾेई आयो। कीअं विरहाई त हीअ पोइ तव्हांजी दाई हुई, उनखे घर कोन, उन तव्हांखे ॼाणायो त हीअ तव्हां दाई खे ॾिनो। उहो लंघा अची बीहंदा हुआ रोज़ु सुबुह जो ठक ठक त उनखे ॾिनो कुझु त विकिणी। दे केम टू हैदराबाद छो आया त बाबा खां वॾो मुंहिंजो चाचो हो, उन जेकी जो नालो हो कादिर बख़्श मुग़ल सम्झो। त उन जो बि जेको आहे सम्झो त स्कूलिंग जी हुई
बाबा जी बि हुई। पोइ बाबा जन हैदराबाद में आयो त 3 नंबर तलाउ ते अची हिन इहो घर न पर अवल तव्हां ॿुधायो था नसरपुर आया। ॿुधायांव तव्हांखे थो हा त हिते हैदराबाद आयासीं त उते मूं चयोमांसि त बाबा भला हिते उतां हेॾां हेॾां छो आया ऐं किथे आया? चई बाबा इहो नसरपुर असांजे जेका वॾा हुआ उन्हनि ॿुधायो उहो बि उन वक़्तु जेको आहे गादीअ जो हंधु हो। ऐं पोइ मूं वरी तरखाननामो खोले पढ़ियो त उन वक़्तु गादीअ जा 3 हंध हुआ सिंध जा, पाण में विढ़ी पिया हुआ जेके अरगोन तरखान आया त हिकिड़ो अरगोननि जो हो, उहो हो हिते ठटे में ऐं कैपिटल, ॿियो तरखाननि जो हो कैपिटल हिते हिन में पंहिंजे नसरपुर में, टियों वरी रोहिड़ी ऐं बखर हिते हो जेको हुननि जो महमूद ख़ान उन में मिलियल हो। बाबा वारो जेको उहे कहिड़े हिकिड़े कंहिं मुर्शिद सगोरे जे पुठियां हूंदा हुआ त उन पंहिंजी वसियत कई त भई जंहिं महिल मुंहिंजो विसाल थिए त मूंखे जिते दरिया सिंध जेको आहे उहो मोड़ खाए थो त उते हिकिड़ो शहरु अथव नालो नसरपुर आहे, मूंखे उते दफ़न कजो। हाणे मूं वरी ॾिठो किताब विताब ॾिठा, ख़बर पई त 1739 में दरिया सिंध जेको आहे हितां हालनि खां वेंदो हो सिधो मटियारी, मटियारी खां जामशोर वग़ैरह हिते। उन ज़माने में 1739 में हिकिड़ो फाट थियो, उहो हाला जो हालनि मां सिधो निकिरी वियो। न इन खां पहिरीं जेको हूंदो हालनि खां हलंदो हो नसरपुर तां। नसरपुर में अञा ताईं बि उन जा आसार आहिनि, सम्झो दरिया जा। ताईं वेंदा त तव्हांखे उहो दरिया वॾो शहर आहे, पोइ दरिया हलियो वेंदो हिन पासे खां। हीअ जेके असांजा माइट हुआ मुग़ल साहिब आहिनि, उहे उनजो जनाज़ो खणी हिकिड़ो जुलूस ठाहे मुंहिंजो उहो उन्हनि जो मुर्शिद आहे। मुर्शिद हा जो शाह महमूद नालो हुनजो, उन सां गॾु आया नसरपुर। हिते ई उहो दरिया वेंदो हो जिते हुननि चयो, उते हुनजी जेकी आहे सम्झो त क़बर ठाहियूं, पोइ मक़बरो ठाहियूं। ऐं उते मूं थोरो भई रिकॉर्ड ॾिठो त छो त असांजो मिस्री शाह जेको आहे जो काफ़ी मशहूरु आहिनि, उन जो मक़बरो ऐं असांजे मुर्शिद जो मक़बरो भई एडजसेंट आहिनि, उते आहिनि सम्झो। पोइ इहो गूगल तां बि कढियोसीं त उन ॿुधायो त बाबा हिते हीअ आया हीअ आया। तॾहिं मूंखे थोरो बाबा ते एतबार आयो त असीं वाक़ई इहो मुहाजर थी उतां निकितासीं, हिते अची पहुतासीं। अदरवाइज़ मूंखे आई वॉज नॉट बिलीविंग, यारी छा बाबा चयो। बाबा मूंखे चयो हलो तव्हांखे हुते जॻह सैयदनि उन्हनि जा ऐं संभाले आहिनि, तव्हांखे उन्हनि सां मिलाए छॾियां। उहा एरिया कहिड़ी? नादरन साइड ते? नादरन साइड ते इहो बल्तिस्तान आहे न, इन खां थोरो कोई माना स्कर्दू आहे इन पासे खां। इहे मुग़ल सभु भॻा न, इन्हनि सिर्फ़ु पंहिंजी जान बचाइण जे लाइ के केॾांहुं विया, के केॾांहुं विया, के केॾांहुं पछाड़ी जो त उन्हनि पंहिंजा नाला बि चेंज करे छॾिया सम्झो। थोरो अंग्रेज़ इन्हनि खे ॻोल्हींदा पिया हुआ त मतां इहे जेके माण्हू आहिनि से आम माण्हुनि खे वरी गॾु करे असांजे ख़िलाफ़। इहा का शायदि ई आहे को इन जो बयानु आहे त वालदेन मञा ॾाढो या उन तव्हांजो जेको मुर्शिद आहे उहो नसरपुर छो थो सिलेक्ट करे? हाणे इहा ख़बर न आहे। न आहे। बहरहाल नसरपुर उन वक़्तु वन ऑफ दी यानी प्रॉपर टाउन। न न वॾो गादी हुई न, बिल्कुलु गादी बिल्कुलु। जीअं उन खां पोइ शिकारपुरी, इहो सभु ठीकु आहे। इहे मुंहिंजे ख़्याल में त असांजे जेके बि अहिड़े क़िस्म जा इहो माण्हू तालुक किथां आहे? हा, इहे जेके माण्हू हुआ न, इहे जीअं शाह लतीफ़ आहे घुमी फिरी पोइ चई इन भिट ते, हाणे भिट ते कुझु बि कोन हो। हा हालांकि पाण बुलड़ी वारो होॾे वेठो, हुते वेठो त इहे हुते। हा, इहे हिकिड़ो हुनजो उन्हनि चवण असां वरी शुरू खां वठी हुआसीं वरी लेफ्ट साइड जा माण्हू, त इन करे इन पासे त ध्यानु कोन ॾिनोसीं। मुर्शिदनि कोन हुयासीं। मूंखे चई थो हलो त जेके हींअर गादी नशीन आहिनि ऐं तव्हांखे हुननि सां मिलाए छॾियां, तव्हांखे कमकार पवंदो पिया। ऐं चयो न बाबा हिन सां केरु मिलंदो, हिननि खे चयो असां सां मिलनि अची, असां में हुन जा कमकार पवंदा, बाक़ी
इहो बाबा घणेई मूंखे चयो। हाणे वालिद साहब सिर्फ़ु पढ़िया या को? हा ॿुधायांव थो। बाबा वारा जेके आहिनि से जंहिंमहिल 1903 घणा भाउर घणियूं भेणूं? उनमें हिकिड़ी भेणूं आहिनि हा ऐं ॿ भाउर आहे, टे भाउर आहे। जो हिकिड़ो भाउ जेको आहे उहो कोन पढ़ियो, उहो वञी धंधो बंधो हुन कयो हूंदो, ऐं बाक़ी ॿियो भाउ आहे उहो हुनजो ॿुधायांव थो तव्हांखे। बाबा खे दाख़िल कयूं इन में जेको नव विद्यालय स्कूल आहे, तंहिं उहो नओं ठहियो, बाबा उते दाख़िल थियो। मुंहिंजो बाबा तव्हांखे कीअं तव्हांखे दाख़िलो मिलियो? उहो त ठीकु बाबा, हुते हिंदू जेके हूंदा हुआ उहे मुस्लमाननि खे दाख़िलो कोन ॾींदा हुआ, पर सरकारी तरह चयलु हूंदो त पोइ 2-3 हिकिड़ा मुस्लमान रखंदा हुआ ऐं नाले मातर अदरवाइज़ सभु हिंदू हूंदा। चई त बाबा बि मूंखे ॿुधायो त चई जंहिंमहिल मूंखे हुते मिलियो त मूंखे पछाड़ीअ बेंच विहारींदा हुआ, अॻियां आमिल हूंदा हुआ या ॿिया हूंदा हुआ, उहे हूंदा हुआ। त चयो बाबा का ॻाल्हि मूंखे बाबा सर्टिफिकेट ॿ ॾेखारिया, जंहिंमें बाबा यानी सेकेंड थर्ड क्लास में आयो पे, टॉपर हो। चई बाबा हिकिड़े दफ़ा असांजो इंस्पेक्टर ऑफ स्कूल्स उहो आयो, ईंदा हुआ भई, हाणे त ख़बर अचनि कोन था। उन आयो, उन मास्टर खे हिकिड़ो ब्लैक बोर्ड ते हिकिड़ो अंगी हिसाब, जेके पाण मैथमेटिक्स में अचो, अंगी हिसाब लिखियो ऐं चई बाबा तव्हांजो कहिड़ो बि जेको होशियारु छोकिरो हुजे उनखे चओ त ही हिनखे सॉल्व करे। जेके अॻियां वेठा हुआ आमिलनि जा पुट जेके वेठा उहो ॿ, हिकिड़ो फेल थियो, ॿियो बि फेल थियो मुंहिंजो, ऐं हुनखे त ख़ार लॻी पियो हुनखे त हीउ मास्तर कहिड़े क़िस्म जो आहे, छोकिरनि खे पढ़ाए कोन्हे को। मास्तर चयोसीं हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायांव तव्हांखे। चई कहिड़ी? की हिननि खे तव्हां छॾियो, हिकिड़ो छोकिरो असां वटि आहे, उहो त हीअ कंदो, तंहिं जॻह इजाज़त ॾियां हुनखे। चई कहिड़ो छोकिरो आहे? चई ॼट आहे। साईं ॼट आहे पर आहे होशियारु आहे सम्झो। चई किथे आहे? चईसि उहो पुछां वेठो थो। चई हलिया हिते अचे, उनखे चई हीअ हिसाब तूं करे वेंदे? बाबा चयो हा, आउं करे हलियो। त उते बाबा वेठो टिक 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 करे ऐं हुनखे सॉल्व करे छॾियईं। सॉल्व जो थियो त मास्तर जी बि अची आज़ार में पियो, उहो जेके आमिल छोकिरा उहे बि आज़ार में पिया। चई मूंखे उन इंस्पेक्टर उन वक़्तु 8 आना जेके आहिनि, इहा ॻाल्हि आहे 1903 जी या 4 जी, 8 आना जेके आहिनि न उहे मूंखे इनाम ॾिना। सो जॾहिं उहे इनाम मिलिया ऐं चई त उहो आमिल छोकिरो जेको आहे इनखे पुठियां वियो, बाबा खे अॻियां विहारियो। सो बाबा अची अॻियां वेठो। हाणे जंहिंमहिल अॻियां बाबा अची वेठो त जीअं मास्तर आयो क्लास में, इंस्पेक्टर वियो त बाबा खे चयो बाबा तूं वञो त तुंहिंजी कुर्सी उहा पुठियां आहे। ऐं बाबा घणी चयो हुननि खे त भई मूंखे तंहिं अॻियां विहारियो। चयो न तूं उते हूंदे। उते बाबा जेको आहे सो सम्झो त उन मां पास कयो कामेटी बि चवंदा हुआ हुनखे, ऐं हिनखे जेको आहे सिंधी फाइनल, इहे ॿई हुन पास कया। पोइ बाबा जेको आहे सम्झो त इहो तपेदारी जे लाइ इम्तिहान ॾिनो हिकिड़ो, सम्झो हिन तपेदारी में ही वॉज सिलेक्टेड। पर हिनखे अंग्रेज़नि जेको आहे सो चवणु, अंग्रेज़ हुते हूंदा हुआ, उन्हनि हिनखे तपेदार कोन कयो, हिनखे क्लर्क करे डिप्टी कमिश्नर जे ऑफिस में विहारियो। प्राइम पोस्ट या टीचर या तपेदार उहा न मिली ॾाॾा साईं बाबा साईं हा कोन मिली आहे। सो बाबा हुते चई त मां 8-9 साल बाबा मां कयो। चईंदा उन में मूंखे फ़ाइदो इहो थियो त आउं रेवेन्यू रूल्स वग़ैरह जेके आहिनि उन्हनि जो माहिर थी वियो सॼो। पोइ अॻिते हली मूंखे जेको आहे सम्झो त तपेदार कोन कयूं, बेसिकली आउं तपेदार हुउसि सम्झो, पर मूंखे तपेदार कोन कयूं, मूंखे जेको आहे असिस्टेंट मुख़्तियार करे जेको आहे नंढो मुंशी, हा नंढो मुंशी कॾहिं मूंखे कयूं। ते पोइ वरी हिकिड़ी मूंखे ॻाल्हि ॿुधायो, हले थो सिलसिलो 1898 में वालिद साहब ॼाओ आहे,
5-6 में पहिरियों दर्जो पढ़े थो, हा उन महिल ॼट थी स्कूल में दाख़िल थो थिए, होशियारु आहे त साम्हूं नज़र थो अचे, पर हिंदुनि जे उन स्कूल में मुस्लमान नथो पढ़े। इन जो मतिलबु आहे त 20वीं सदी जे शुरू में ई इहे नफ़रतूं मौजूदु आहिनि। बिल्कुलु हुयूं। तव्हांखे ॿुधायां थी नफ़रत न्यूयॉर्क ते वई, ऐं 87 में न उहो त पोइ था ॻाल्हायूं, पर हा। वालिद साहब सां कॾहिं तव्हां ॻाल्हायो इन बारे में? बाबा मूंखे ॿुधाईंदो, चवंदो बाबा इहे जेके हालांकि तव्हां शहर में वेठा हा शहर में ठासीं, ऐं चवंदो त बाबा इहे सभु जेके अथव न इन्हनि खे आहिनि पैसे जा माण्हू, ऐं ॿियो ताक़त, जेके तव्हां वटि बदन में ताक़त आहे त पोइ तव्हां डिॼंदा बि, तव्हांजो कमु बि कंदा, ऐं जेकॾहिं तव्हां वटि पैसो आहे त पोइ तव्हां सां अची लॻंदा हीउ कमु करणु खपे, हीउ कमु करणु खपे, ऐं तव्हांजी इज़त बि कंदा। सो ताक़त ऐं पैसो इहे ॿई पाण वटि रखिजो, सम्झो मूंखे बि चई ट्रेनिंग में आहे। पोइ कादर बख़्श साहब नंढो मुंशी थी वियो? उहो नंढो मुंशी थी वियो, उहो वरी पीअण खाइण जो मुड़ुसु माण्हू हो। अच्छा उन त मूंखे हिकिड़ो ॿुधायो, चई बाबा हीअ जेकी बिल्डिंग ठही पई आहे न, जेतिरो मूं बोतलूं ख़ाली कयूं त ख़ाली बोतलूं विकिणूं त आउं हीअ बिल्डिंग तयारु करे सघां थो, त एतिरो मूंखे शराब पीतो आहे। सम्झो बाबा त कोन पींदो हुओ, त इहो मुंहिंजो पैदा पोइ एतिरो तव्हां छो इहो कयो? चई बाबा पैसा ईंदा हुआ, दोस्त वेठा हूंदा हुआ, पोइ दोस्तनि खे प्यारींदो हुअसि, ऐं पाण पीअंदो। हींअर इहो आहे त मुंहिंजो हिकिड़ो पुटु आहे, उहो आर्टिस्ट आहे, बॉम्बे में, उते बॉम्बे में वियो, उते हिन आर्ट सिखियो, ऐं उते इहे बोर्ड सिनेमाउनि जा हिन जा उहे ठाहींदो हुओ, ऐं उहो हिते अचे कोन थो, ऐं मूंखे वरी उहो तव्हांजो पीउ जेको आहे उहो मूंखे संभाले पियो। सम्झो, सो पोइ बाबा अॻिते हलियो, त उते असर मुख़्तियारकारी हो न, त मूंखे ॿुधाई, चई त अंग्रेज़ हिकिड़ो आयो मूंखे चई त जेंटलमैन यू गो टू एज़ अ तपेदार अगेन। अच्छा, जीअं मूंखे वरी तपेदार खे छॾियऊं, त आउं वरी 4-5 साल मूं तपेदारी कई। पोइ नालो मूंखे ॿुधाई, हिकिड़ो डिप्टी कमिश्नर आयो, उहो उन सां गॾु ई इहो पड़ताल ते वेंदो हो। ॿिन्ही वटि घोड़ा हूंदा हुआ, घोड़े अलाउंस अलॻि मिलंदो हो, 35 रुपया पघार जेको हूंदो हो, सो 45 रुपया महीनो। हा, महीनो। पोइ सुबुह जो उहो डिप्टी कमिश्नर हुनखे चवंदो बाबा खे त 7 बजे मुंहिंजे दरवाज़े ते बीठो अचु, ऐं 7 बजे निकिरंदुसि, पाण ॿई हलंदासीं तालके ते पड़ताल ते। चई असीं ॿई वेंदासीं। चई बाबा चयो बाबा मूंखे उहे घोड़ा मूं ॾिठा, त असीं न हलंदासीं। अच्छा। हा, हिकिड़ो अबलक घोड़ो हूंदो हो अरबी बाबा जो, बाबा शौक़ीन मुड़ुसु हूंदो हो, सम्झो उन में ॿियो हिकिड़ो आम हूंदो हुअसि। पोइ उन में चढ़ी सुबुह जो तयारु थी, ॾाढो कॉटन जा कपिड़ा वपड़ा पाए, एल्पाक जो हिकिड़ो कोट हूंदो, एल्पाक कपिड़ो हूंदो, इंग्लैंड मां ईंदो, उहो कोट वोट पाए, टोप विझी, हाणे तक फोटो ॾेखारियां थो हुनजो, सिधो DC जे दरवाज़े ते। DC बि चए थो बाबा छा कमाल जा माण्हू हुआ, पूरे इहो 7 बजे दरवाज़ो खुलंदो हो, सम्झो, ऐं पाण मूंसां गॾु हलंदा हुआ। पोइ असीं या त केॾी महिल टंडे मुंहुं खां न वेंदा हुआसीं, या केॾी महिल जेको तालको चूंडियो हूंदो। चई त हिकिड़े दफ़ा चई मुंहिंजो घोड़ो हुजे, नौजवान घोड़ो बि हुजे, ऐं छितो बि हुजे, फस्ट क्लास हुजे, हुन खां के अॻिते वञणु कोन पियो ॾिनई। सम्झो, त मूं हुनखे चयो सही ॻाल्हि ॿुधो, या तई हिन मुंहिंजे घोड़े ते हा, या हीउ घोड़ो मूंखे वञणु ॾियो अॻिते। मूंखे त मूंखे चई त तपेदार यू कैन डू इट, त मूं चयो यस। जी कम ऑन हैव अ रेस विथ मी। डिप्टी कमिश्नर हो, चई पोइ जेकी आहे पंहिंजे टंडे जाम वारो रस्तो कचो हो, पटड़ी हूंदी नंढी, हा कचो रस्तो। चई पोइ उते ॿिन्ही रेस पुॼाईसीं। चई रेस पुॼाईसीं त आउं हुनखे अलाए केतिरो पर छॾे छॾियो। पोइ मूं दिलि में सोचियो त अॼु सस्पेंड थिबो अलाए छा थिबो, तपेदार जो ख़ैरु कोन्हे। जब वापसि आयासीं न, त हिन मूंखे चयो त यू आर ए गुड ऑफिसर ऐं यू हैव मेंटेन गुड थिंग्स। सो चई ॿिए ॾींहुं मूंखे ख़बर पई त मूंखे मुख़्तियार करे। ओके, हा, मुंहिंजो
सो त मूं उन्हनि खे चयो त मुंहिंजो भई मूंखे सम्झ में ॻाल्हि कोन थी अचे क्लर्क मां तुंहिंजी क़ाबिलियत ते कमु थो हले पियो त हीउ मुख़्तियारकार थियो। लास्ट जेके 2-2.5 साल हुआ दया उहो ई जेको आहे मुख़्तियारकार थियो। ऐं उन में मूंखे यादि आहे त कोटार जा हूंदा हुआ, 2 कोटार बाबा खे मिलियल हूंदा हुआ मूंखे ऐं मुंहिंजी सिस्टर जंहिं हाणे गुज़ारे वई आहे। असांखे कच्छ में घणी शयूं बि वठी ॾींदा हुआ। बाबा वरी हाला बाला वेंदो हुओ त जंडिया सामान वामान हू सभु वठी ईंदो। ऐं घर जे भरिसां जेकी आहे असां वरी उतां थियलु हूंदी। शाम जो वरी उते ईंदा राग जो शौक़ीन हूंदो हुओ, राग ॾाढो मज़े सां ॿुधंदो हुओ। ऐं रेडियो ते महिल इहे 50s जी ॻाल्हि वग़ैरह शुरू में रेडियो जे महिल असां वटि ट्रांज़िस्टर आयो त बाबा जंहिं महिल हीअं कंदो त का न का आकाशवाणी अची वेंदी हली। ऐं उते बड़े ग़ुलाम अली छोटे ग़ुलाम अली पोइ कंहिंखे रेडियो ॿुधणु कोन ॾींदो हुओ। वाह। हा, चवंदो हिकु ॾींहुं मूंखे चई बाबा ॻाल्हि ॿुधो, हीउ जेको माण्हू ॻाए पियो न इहो हिन महाराजा राजा ऐं के जागीरदार उन्हनि जे अॻियां ॻाईंदो आहे ऐं उहे हिनखे पैसा ॾींदा आहिनि। आउं मुफ़्त में वेठो ॿुधां, हीअ त मुंहिंजो क़िस्मत आहे जो आउं हिननि खे पंहिंजे घर वेठे ॿुधां पियो। मूं चयो बाबा हीअ त अलाए छा पिया कनि, गॾु कनि पिया। उते गुरू बि पिया कनि, मूंखे चई बेज़ौक़ माण्हू। उते इहो पोइ शाम जो 7 बजे खां राति जो 10 बजे ताईं जेॾी महिल टाइम मिलंदो हुअसि त इहो ॿुधंदो हुओ। भई दोस्त वोस्त के झूना हूंदा हुआ ईंदा मुंहिंजो। ऐं ॿियो मुंहिंजो भाउ हूंदो उहो स्कूल कोन भॼी वेंदो हुओ। उहो पोइ था ॻाल्हायूं। हाणे वालिद साहबु उनजो कॾहिं थियो? हा, वफ़ात कॾहिं कयो? दिस इज़ अ गुड क्वेश्चन। इहो उन ज़माने में मूंखे बि ख़बर आहे त रिटायरमेंट थींदी हुई 55 साल। बाबा जो 98 ऐं 53। 98 में ॼाओ हो ऐं उहा मोट जी इन करे 53 में रिटायर थियो। 53 में रिटायर थियो मुंहिंजो। ऐं मूं 55 में जेको आहे सम्झो त प्राइमरी पास कई। अवांखे ॼाओ आयो 48 में। ऐं 44 में ॼाओ आहियां। अच्छा, 44 में ॼाओ आहियो। हाणे मूंखे ॿुधायो त वालिद साहब 53 में जो रिटायर थियो त पोइ केतिरो वक़्तु रहिया? बाबा 71 में गुज़ारियो। अच्छा, उन में बांग्लादेश ठाहे पोइ हलिया? हा हा, बाक़ाइदगी सां। ऐं जंहिं महिल मूं मैट्रिक पास कई ऐं मूं साईं तव्हांखे अञा पोइ था ॾिसूं। वालिद साहब थियो, हाणे उहो 71 में ख़ैर जो विया ही जान छॾे। वालदा अवां जी उनजो नालो छा आहे? उन नालो हुस्ना बानू। अच्छा, उहा किथां आई? उहा एक्चुअली मां तव्हांखे ॿुधायां त मुग़ल किथे किथे विया त इन्हनि जा बि के वॾा मुंहिंजे मदद वारनि जा वॾा उहे अची हिते जेको हैदराबाद खां रस्तो निकिरे थो हिन पासे ॾांहुं इहो टंडे जाम ॾांहुं, हाणे त नओं न्यू हैदराबाद थी वियो आहे। हा हा, इते हिननि जो ॻोठु आहे उहो जेको ख़ान मोहम्मद मुग़ल जो ॻोठु आहे। इहे हिते घटि में घटि आबादी त चवनि मूं ॾिठा हुआ तेॾी महिल मिड़ी 40-50 घर हुननि जा हुआ। अच्छा, मूंखे वरी बाबा बि कंफर्म कयो, बाबा रेवेन्यू माण्हू न, चई बाबा रेवेन्यू रिकॉर्ड ते इहो ॻोठु जेको आहे ख़ान मोहम्मद मुग़ल जो इहो लास्ट 100 years खां लिखियलु आहे। अच्छा, माना उते ई रहिया पिया आहिनि? उहे रहिया पिया उहे उते ई सेटल थी चुका आहिनि? हा, अञा बि उते रहनि था। पर हाणे उन्हनि जा घणा माण्हू जेके आहिनि से निकिरी आया आहिनि शहर ॿाहिरि में, पर कुझु अञा बि आहिनि हिते सम्झो। सो त उहे उतां जेको आहे बाबा शादी कई, बाबा ॿी बि शादी कई। हा, पर पोइ उहा जल्दी गुज़ारे वई ऐं पोइ वरी मुंहिंजे मदर सां शादी कई। ऐं पोइ उते बाबा 53 खां वठी वेंदे मुंहिंजी मैट्रिक थी हिन में 1961 में। त उते बाबा को धंधो कोन कयो, चई बाबा हीउ धंधो मूंखां कोन थींदो जो। ऐं वालिद साहब कमायो?
हा पैसा मूंखे ॾेखारियईं, मूं ज़िद कयो हिकु दफ़ा अचे त मूंखे मेडिकल में दाख़िल वठी ॾियो, पैसा खपनि। मूंखे चई मूं वटि पैसा कोन्हनि के हाणे, जेके पैसा हुआ मूं चयो न बाबा हाणे तव्हां मुख़्तियार थी असीं जेके असांखे माण्हू अचनि थी मुख़्तियार जा पुट आहिनि। मुख़्तियार पुट चई मूंखे चई तूं वेह, त पंहिंजे वॾे भाउ घुराई, हुनखे विहारियईं हुते। चई बाबा हाणे ॻाल्हि ॿुधो, हीउ मुंहिंजो वॾो पुटु आहे ऐं हीउ ज़िद कयो वेठो आहे त हिनखे आउं इंजीनियरिंग में या हुते दाख़िलो वठी ॾियांसि। डॉक्टरी। हा, मूं वटि पैसा एतिरा कोन्हनि की आउं हुनखे सपोर्ट करियां। तव्हां मुंहिंजा वॾा आहियो, तव्हीं थोरो इहो फ़ैसिलो करियो। आउं अटको पियो बीठो हुअसि। असां वरी उन ज़माने में थोरो जाम साकी सां भटकियासीं, मिलियासीं, वरी ॿियनि सां मिलियासीं त थोरो दिमाग़ बि ओड़ो ई हो। सो चयूं हाणे हिनखे ॿिए कीअं सेटिस्फाई करियूं, छा हिकिड़ी ॻाल्हि हुई। उन ज़माने में हाणे बि हूंदो त पोस्ट ऑफिस में बि बैंक हलंदी हुई। पोस्ट ऑफिस में बि जेके तव्हीं पंहिंजा पैसा जमा करणु चाहियो त उते एज़ अ बैंक उते पैसा जमा करायो ऐं तव्हांखे उहो चोपड़ी ॾींदा, उन में माइनस प्लस पई थींदी हुई। चई बाबा मूं कॾहिं बैंक में कोन पैसा जमा कया, मूं पोस्ट ऑफिस में पैसा जमा कया। मूं वटि ॿ ई आहिनि, तव्हां ॾिसो। मूं ॾिठो त जंहिंमहिल बाबा रिटायर थियो त हुन वटि 3 लख रुपया उन में हुआ। उन ज़माने में, उन दौर में 55 खां वठी 60 ताईं 71 को कमु 71 बि हलियो। हा, को कमु ॿियो कोन कई। पैसा इहे सभिनी खे खाराए पछाड़ी जो जेको मूंखे ॾेखारी चए त हाणे जेके पैसा जेके आहिनि से कोई 10-15 हज़ार रुपया पिया आहिनि। हाणे इहे आउं तोखे ॾियणु नथो चाहियां, न त भई घर कीअं हलंदो। हीउ जेको मूं तव्हांखे बादशाहियूं करायूं आहिनि, इहे घर कीअं हलंदो। त चयो बाबा पोइ हाणे छा कंदा। पोइ चई बाबा नौकिरी करियो। मूं नौकिरी कई हुई। पाण शहरी माण्हू आहियूं, न को पंहिंजी ॿनी आहे, न को पंहिंजो आहे कारोबार आहे। अच्छा तपेदार हूंदे ॿनी न वरितई? न, हुनखे एतबार कोन हूंदो त जेके माण्हू संभालण वारा आहिनि उहे जेके आहिनि से सम्झो त सुठा आहिनि। हा, त उन करे उहो रेवेन्यू डिपार्टमेंट जो माण्हू हुओ, त इन करे हुनखे पर हुन कोन कयो कमु इहो। हाणे अवां घणा भाउर? असीं 2 भाउर आहियूं ऐं हिकु भेण? हिकु भेण आहे। अच्छा, हा सम्झो। सो हाणे भेण गुज़ारे वई? हा, भेण गुज़ारे वई आहे। भाउ आहे? भाउ आहे, उहो हिते मूं वटि आहे। उन छा कयो? उहो जेको आहे उन को पढ़ियो कोन। न, उन 2-3 शादियूं कयूं ऐं हाणे अॼुकल्ह किथां किरी पिया, टंग भॻी पिया। हाणे असांजे घर वेठो आहे। सो ऐं उनजो नालो छा आहे? बशीर अहमद आहे। त उनखे उहा वरी हिकिड़ी अलॻि कहाणी आहे, उनखे तव्हांखे ॿुधायां थो। सो पोइ बाबा सां गॾु वेठासीं न, त पोइ मूं चयो बाबा सुभाणे पाण फ़ैसिलो कंदासीं, त मूंखे तव्हीं पैसा ॾियो था कोन था ॾियो। चयो ठीकु आहे। ऐं आहे सचल कॉलेज, सचल आर्ट्स कॉलेज। इहा ॻाल्हि अथव 1961 आहे। 1961 आहे। उते पुछियुमि अची हुननि खां, मुंहिंजे हिते चई हिते रुॻो आर्ट्स पढ़ाइबो आहे, मुंहिंजो घणा पैसा खपनि। चयो पहिरीं जेके आहिनि तव्हांखे जेके एडमिशन फी आहे फलाणा आहिनि, हीअ उहा आहे, उहो 81 रुपीस जेके आहिनि 81 रुपया लॻंदा। पोइ जेको आहे 15 रुपया फी आहे या पोइ ताईं ठीकु आहे। बाबा वटि वियुसि, मुंहिंजो बाबा हाणे ॻाल्हि ॿुधो, तव्हांजी ॻाल्हि मञा थो, इहो बसि मूंखे ख़ाली आख़िरी 81 रुपया ॾेई छॾियो, उन खां पोइ तव्हां खां कोन घुरंदुसि। सम्झो। चई बाबा 81 छा कंदे? चयो कॉलेज में दाख़िलो वठंदुसि। ऐं चई ठीकु आहे। पर्चो कढी चेक उहो सलाह छा हुजे, कीअं आउं पैसा कढाए थो अचां। अची मूंखे 81 रुपया ॾिनई, मूं वञी दाख़िला वरिती। उन खां पोइ 2 सालनि खां पोइ बाबा वेठो हिकिड़ा उहा रिटायर्ड माण्हू सां गॾु कचहरी में वेठो, त उते हिकिड़ो शिकारपुर जो मुग़ल हिकिड़ो हूंदो, अनवर मुग़ल, उहो फूड डिपार्टमेंट में सुपरीडेंट थी आयो असां वटि।
हाणे उहो बाबा सां गॾु वेठो हूंदो भई ॿई मुगल, त इन करे हुनखे हूंदो त हुन चयो बाबा तव्हांजो पुटु मैट्रिक पास कई आहे? चई हा। चई छा थो करे? चई कुझु करे त तव्हांखे ॿुधायो न। हू वरी दाख़िला हुते अथसि हुनजी। चई नौकिरी कंदो? बाबा चयो बिल्कुलु कंदो, कीअं न कंदो। इहो चई पोइ हिनखे सुभाणे मुंहिंजा मोकिलियो, वञो बिल्डिंग में वियां थो। मूंखे चई बाबा वञु। मुंहिंजो छा आहे? चई बाबा मूं बि किला रखे खां शुरू कयो, तूं बि किला रखे खां शुरू कर। हाणे वञी यूनिट बिल्डिंग शहबाज़ बिल्डिंग खे था चवनि न? हा उनखे शहबाज़ बिल्डिंग चवनि था सम्झो। सो ख़ैर आउं वियुसि, ॾिठमि घर जी हालत बि ठीकु थोरी एतिरी न आहे। तव्हां नौकिरी खे अञा हिते रोकियो। हाणे अवां शादी कॾहिं कई? मूं शादी कई आहे 70 में। कंहिंसां कई? उहा मुंहिंजे भेण जी जेको मुड़ुसु हो न, उन जे भाइटी सां कई। भेणवीअ जो भाइटी? हा, उहो बि तारीख़ी आहे, तव्हांखे उन ते बि ॿुधाए सघां पई। इहो फैमिली जेकी हुई। ऐं तव्हांखे औलाद छा आहे? मूंखे औलाद 6 पुट आहिनि माशाअल्लाह। ऐं 2 धीअरूं आहिनि। माना जेके वॾा कसर छॾे विया उहा तव्हां पूरी कई। पुट वञे छा था कनि? हा, जेको वॾो पुटु आहे उन जो नालो आहे औरंगज़ेब। वीचारो किथे किथे वेंदो आहे त झटका खाईंदो आहे। चवनि हीअ शिया वग़ैरह हूंदा आहिनि न, हे औरंगज़ेब आयो आहे, इसको हिनखे नौकिरी कोन ॾियणी आहे। इहे 2 टे झटका न खाधा आहिनि। उहो जो नालो तव्हां रखियो? हा, मूंखे औरंगज़ेब नालो वणंदो आहे। औरंगज़ेब पाण कोन थो वणे। नालो ठीकु आहे। हा, नालो वणंदो आहे। उन खां पोइ हाणे उहो जेको आहे लॉ जी प्रैक्टिस करे पियो, उहो ठीकु आहे। हुन सां यूसुफ लगाड़ी सां गॾु बि आहे, हुन सां उहो ठीकु आहे। ॿियो थियो पहिरियों नंबर? हा, पहिरियों नंबर। ॿियो नंबर पुटु जेको मुंहिंजो आहे सो आहे यासिर वरियाम। यासिर अरफ़ात मूंखे वणंदो हो। ऐं वरियाम वरी असांजे पंहिंजो सिराज साहिब में खयो हुन में। उहो सिविल इंजीनियर आहे। अच्छा। उहो ठीकु ठाकु आहे। उन खां पोइ ॿियो टियों जेको आहे उहो हसनैन सम्झो। उन नसरपुर जे पंधियाणियुनि मां शादी कई। उहो ॾाढो हो 17 ग्रेड में हो, पर उन शादी मां उनखे ॾोकड़ जाम मिलिया। अच्छा। हा, छाकाणि जो उहे जेके आहिनि पंधियाणी पाण में विढ़ी पिया, जो इन सारे हिसे में चङी ख़ासी ज़मीन अची वई त पोइ मथां जी नौकिरी। वॾनि चोर भलो थियो भाॻी। पोइ हाणे ही बिज़नेस करे पियो जी, माना आदीअ जे करे। हा जनाब। हा, रियल एस्टेट। यासिर जेको आहे न, यासिर न, हसनैन। हा, हाणे रियल एस्टेट जी बिज़नेस बि करे पियो। अच्छा। दैट्स व्हाई ही इज़ नाउ बिल्कुलु ठीकु ठाकु आहे, वेल सेटल्ड आहे। उन खां पोइ वरी आहे ज़ुल्करनैन जेको आहे सो सम्झो त हींअर आहे असिस्टेंट वाइस प्रेसिडेंट सिंध बैंक जो। अच्छा। सम्झो उहो पंहिंजो उते ख़ुशि आहे। उन खां पोइ जेको आहे 5 नंबर, उहो उन जो नालो आहे सिप्तैन, पर असीं हिनखे सॾींदा आहियूं बादशाह। अच्छा। हा, हुनजी क़िस्मत बादशाहनि वारी आहे। ऐं हींअर आया आहियूं उनजी शादी लाइ आया आहियूं। ऐं हींअर हू 19 ग्रेड में इहो डायरेक्टर लेबर आहे। अथसि बादशाहनि जहिड़ो अफ़ाल अथसि? हा। उहो पुछां? हा, कराची में बादशाहनि जहिड़ो अफ़ाल अथसि? अफ़ालू पॉज़िटिव जेके अथनि न, उहे अथसि। पैसा ईअं फिटा कंदो, नाले जो असरु अथसि। ऐं हीअ वरी अञा हिकिड़ो खुटे थो। हा, उहो हीअ वेठो आहे। उहो 6 नंबर हीअ आहे। हाणे हीअ जेको आहे सो सम्झो त इहो हिन में प्लैनिंग एंड डेवलपमेंट में। हसनैन ताईं तव्हां नाला ॿुधाया। हा, हिन जो नालो बि नथा ॿुधायो तव्हां। हिन जो हा, कमाई नथो छा? प्लैनिंग एंड डेवलपमेंट में इहो पास कयईं पंहिंजे कमीशन मां। पोइ उते हाणे हिनखे प्रमोशन मिलियो आहे त ही इज़ नाउ असिस्टेंट चीफ सम्झो। ऐं हिते नालो अञा बि न ॿुधायो? सादकिन रज़ा। सादकिन। हा, सादकिन। माना इहो तव्हांजा नाला कंहिं न कंहिं माण्हूअ में वरितल त आहिनि, पर घणो करे उन ते पर्शियन जो असरु आहे लिटरेचर जे हवाले सां। बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। पोइ जेको आहे सम्झो त इहो धीअ हिकिड़ी आहे, उहा डॉक्टर आहे। उनजो नालो छा आहे? नालो आहे तहसीन मुग़ल। अच्छा। हा, उहा हिते हिन में कासमाबाद हॉस्पिटल में
सर्विसेस। ॿी जेकी आहे उहा नौकिरी वोकिरी कोन थी करे, पर उन BBA कई, उहा घर में वेठी आहे। जो हिन जा 2 पुट थिया, उन मां हिकिड़े जो नालो सर्वेच, ॿिए जो नालो सरवाणो। उहे हिन जा उहे हिते ऐं यासर जा बि जेके आहिनि से सम्झो त 3 धीअरूं थियसि, ऐं ज़ुल्करनैन जो 4 धीअरूं थियसि सम्झो। ऐं ॿियो औरंगज़ेब जेको आहे उनजो हिकिड़ो पुटु आहे, हिकिड़ी धीउ आहे सम्झो। त इहो मुंहिंजे लाइ वरितो हिकिड़ो एज़ाज़ु आहे जो मूं अलाए केतिरनि धीअनि खे निपाए वॾो बि कयो माशाअल्लाह, ऐं उन्हनि खे शादियूं करायमि। ऐं मुंहिंजो भाउ जेको मूं तव्हांखे ॿुधायो थो ॻाल्हि, उन जूं बि 4-5 धीअरूं हुयूं, उन्हनि खे बि निपाए वॾो करे उन्हनि जूं शादियूं करायमि। ऐं उन सां गॾु ज़ेवर बि, उन सां गॾु कपिड़ा, गंदियूं, औलाद ई थी न। औलाद थियो सम्झो। त हाणे आऊं उन्हनि सभिनि जो आहियां बाबा साईं सम्झो। हीअ जेके बि ॿार जेके आहिनि, छाकाणि जो सॼो मुंहिंजो हथु आहे हिननि ते। ऐं मूं कॾहिं बि उहो ईअं न कयो त इहे मुंहिंजा पुट आहिनि या मुंहिंजी धीअरूं आहिनि। उहो त झंडो खोड़े जीअरे जे नबी पीर करे छॾनि तव्हांखे। थी सघे थो लाड़काणे में नबी शेर इलाइक़ो आहे, तव्हां नबी पीर थी वञो, ॾाढी बसि रस्म बि पूरी थींदी। न न, इहे जेके ॿार आहिनि मुंहिंजा आहिनि न, से मूंखे दे लाइक मी वेरी मच, ऐं ॾाढो एतिराम कंदा आहिनि कंहिंजो। सो ऐं मूं जेका बि कमु करणा आहिनि सभु कमु कया आहिनि, ईअं कोन खे कुझु सभु कमु कया आहिनि। पर हीअ जेको मामिलो हो न, इन्हनि खे तव्हां मिसाल लॻायो त 5 नियाणियूं मुंहिंजो भाउ जूं, 5 खे मां जीअं असां ॾींदा आहियूं हिते, उनखे ज़ेवर ॾिनासीं, उनखे इहो घर जो सॼो सामान ॾिनोसीं। ऐं मतिलबु त जेको जेकॾहिं मैच्योर पढ़ियल माण्हू आहे उहो फ़र्क़ु नथो करे जीअं हुनजी ज़िमेदारी में, बिल्कुलु हुनजी औलाद पढ़ाई आहे। मूं ॾिसो न त उहो जेको मुंहिंजो भाउ हो, उहो त शादी करे करे हेॾां वञे पियो, के हेॾां वञे पियो। ऐं हीअ ॿार रुली वेंदा हलिया, ॿार रुलिया माना त सभिनी ते ईंदो न, असां ते बि ईंदो। इन करे उहे रहंदा ई मूंसां गॾु हुआ। हाणे जेको आहे न, हीअ कोई 6-7 साल थिया आहिनि त उहे उन्हनि खे मां जुदा कयो आहे। हाणे अम्मा आहे? अम्मा गुज़ारे, कॾहिं वई? उहा 87 में वई आहे। 87 में? 87 में वई आहे। ठीकु आहे। हा, उहा बि असली मुगलियाणी हुई। अच्छा, उन में बि बादशाही साहब? बादशाही उनखे छॾे ॾिनो आहे, कावड़ जी दीदी सभु मूंखे बि दड़का ॾींदी उहा हूंदी। ऐं ॿी मुंहिंजी सिस्टर हूंदी हुआ, उहा वीचारी गुज़ारी वई। हाणे उहा मुंहिंजी सिस्टर जंहिं घर में वई न, उहे ज़ात जा हुआ आहिनि सूमरा। पर हिते हैदराबाद में इहे जेके सूमरा रहिया पिया हुआ, इहे इन्हनि जो वॾो को यूनुस ख़ान हो सम्झो। त इन करे यूनसाणी थी हलिया। ऐं हींअर जूनसाणी आहे। हिकिड़ो उन्हनि जो हूंदो जंहिंजो मिर्ज़ा कलीज बेग सां वास्तो हूंदो हो। अच्छा, मिर्ज़ा कलीज बेग जो तव्हां इहो कारो पन ऐं छोपन उन में फ़ोटो लॻो पियो अथव, इहो अंजुमन हैदरी जा उहिदेदार। उन में मुंहिंजो जेको सहुरो आहे उनजो पीउ अलादीनो जूनसाणी लिखियलु आहे। ऐं हुन सां गॾु वेठो आहे पंहिंजे जेको आहे इहो कलीज बेग, इन सां गॾु वेठा आहिनि। ऐं फ़क़ीर जो पिणु तव्हां नालो ॿुधो हूंदो, इहो मुंहिंजा साहुरा ई जेके आहिनि उहे कढंदा हुआ। पोइ पछाड़ी जो थोरा कमज़ोर थी विया, पैसे वैसे में ॾेई छॾियो ॿियनि खे। हाणे वरी हुनजा छोकिरा तयारु थिया आहिनि, हाणे हुननि उते वापसि वरितो आहे। हाणे चवंदा हिन ते लही लॻी आहे, डिप्टी कमिश्नर वटि वञी सघे थो, जेको तेको ईंदो असांखे सलाम वलाम करे थो, इन करे उहो वरी संभाले। हा, पोइ हाणे उहे संभालनि पिया। ऐं उहे बि बेसिकली 100% अर्बनाइज़्ड माण्हू आहिनि। अमा जी, हाणे तव्हांजे ज़ाती तौर ते हाणे तव्हां सचल कॉलेज त पहुता आहियो, पर हाणे तव्हां हिकिड़ो यंग गुलाम नबी मुग़ल आहे, उन ते पाण ईंदड़ चैप्टर में था ॻाल्हायूं। इहे ठीकु आहे? ठीकु। ही हो जनाब गुलाम नबी मुग़ल साहब, असांजो नावलिस्ट, असांजो अदीब, असांजो लेखक ऐं असांजो दानिश्वर,
जंहिंजे खाते में इलाही अॼु असां साईं सां ॻाल्हायो, उनजे ज़ाती सॼो रिकॉर्ड खयो। ऐं अजब ॻाल्हि आहे त बादशाह न हूंदे बि उन्हनि जा वालिदेन बादशाह आहिनि, अम्मा बि बादशाह आहे। ऐं पुटनि जा नाला कुझु बादशाहनि ते रखे, कुझु सादिकनि जहिड़े आर्टिस्ट ते रखे। सो हिकिड़ी अजब जहिड़ी ज़िंदगी साईं गुज़ारी आहे। पर हाणे साईं एजुकेशन अॻिते, पोइ नौकिरियूं, पोइ फूड डिपार्टमेंट, ऐं पोइ जेको अनवर मुग़ल आयो वालिद साहब वटि, इहे किसा वरी पाण ॿी निशस्त में कंदासीं।